एक नंबर लगत हे आज। स्पेशल पापा बनाए हे अउ एक नंबर सेंट आत हे मस्त, जैसे मटर अउ पनीर ला मस्त भूंज दे हे पापा ह। एक नंबर। 30 रुपये आधा किलो नो, 60 रुपये किलो चलत हे। देखो संगवारी हो, एक से एक मस्त मिठाई हवे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नए व्लॉग में। संगवारी हो, आज एक खास दिन हे अउ आज थोड़ा सा मतलब अच्छा खासा खुशी हे भाई, काबर कि बहुत दिन के मेहनत रहिस मोर, जो आज रंग लइस हे। लेकिन ये चीज़ ला मैं अभी नहीं बताऊँ, ये चीज़ ला बताहूँ अगले व्लॉग में। हो सकथे तो लास्ट में भी बता सकत हूँ, तो व्लॉग ला देखत रहू। अभी मैं माँ सन मार्केट जात हूँ, काबर कि आज कुछ अलग प्लान बने हमर मन के। जब जाहूँ ना तब दिखाहूँ, ठीक है। तो अभी मार्केट जाए बर हमन माँ अउ मैं तो रेडी हूँ, मैं जानत हूँ इहीच कपड़ा पहन के बनात हूँ गा। बहुत कमेंट भी आथे ये चीज़ के, तोर करा कपड़ा नहीं है का करके, तो मैं ध्यान नहीं देवँव भाई, जो रही उहीच में बनाहूँ। अउ हे पहिनथों, लेकिन कहीं आए जाए बर ज़्यादातर अब घर में रथों ना, यही कपड़ा। काय अभी गर्मी भी लगत, देखा तो पसीना आत हे पूरा। भाभी देखत रहिस अइसे लगिस, तेकर वजह से। अउ अभी जाबो हमन ह माँ साथ, माँ भी रेडी होत हे, बाल वाल बनात हे अपन, फिर लेके जाहूँ। तो संगवारी हो, आज मार्केट घूमने वाला हन माँ के साथ में, तो आगे दिखात हूँ आप मन ला। हमन रेडी हो गए हन, अउ रेडी होए के बाद मस्त पाउडर उडर लगा के मोर महतारी रेडी। तभी हमन मार्केट डहन जात हन, मार्केट से कुछ सामान वामान लेबो। अउ आज स्पेशल सब्जी बनाएंगे हमन मस्त, स्पेशल, वेरी स्पेशल आपके लिए। अभी हूँ का। त अभी जात हन वो तरफ, जो मार्केट करबो तेला दिखाबो। त चलो, अभी हमर मन के गाड़ी ल मैं निकाल डारे हूँ बहिरी पार। तो चलो चलथन, फिर मिलथन। हो, अभी हमन पहुँचे हन जलाराम स्वीट्स में। यहाँ लेना है हमन ला पनीर अउ मटर। आज स्पेशल सब्जी बताए रहे हूँ आप मन ला, पनीर अउ मटर घर में सब्जी बनने वाला है। तो अभी माँ सन मैं जाहूँ, माँ हवे दे, चलो। ये देख, चलना तो जी, चलना तो। चलो, चलो संगवारी। एकदम पनीर अउ मटर ले बर आए। तो नहीं खास का? खाए ल धरे ना। नहीं खास का? ते खाए ल नहीं धरे। ते खुश हस ना? खुश नहीं रहूँ ता। तो फिर चल, चल अंदर चल। बेटे खेवई की। चल अंदर चल। मस्त पनीर हे लेबो मस्त। ए, पूछबे त भैया मन ला पहिली। भैया, एक पाव पनीर। हाँ, और एक पाव मटर कर देना, आइस मटर। क्या चीज़? दे दे। 200 ग्राम चढ़ही किहिसे वो। देखो संगवारी हो, एक से एक मस्त मिठाई हवे इहाँ। आज ना दोपहर में मैं हा रसमलाई लेके रहे हूँ, नीचे में हवे ते वाले, ये वाले ला। एक से एक मिठाई है मस्त। एक से एक रसगुल्ला। यो मिठाई अच्छे, सब मिठाई है रे। ये देख, डलाए उसका ये रसमलाई। नहीं, वो अलग है, वो रसमलाई के ओतरी बड़ बनथे, रसमलाई छोटे वाले। ये तरफ भी हवे, देखो मस्त। पनीर ले डरे हन, पनीर अउ मटर ले हन, ये दे। अब एला घर में जाके माँ मस्त सब्जी बनाही, तो ओला देखबो। माँ बनाही, पापा बनाही, पता नहीं। कोन ला बनाए ल कबे? कोन ला बनाए ल कबे? ते बनाबे कि? ओकरे हाथ के पसंद रहथे ना तो। बरी आज अच्छा नहीं लगता, सरसों तेल लगे हे बरी। मुंह के बात छीने हस ते। एकदम तेले तेल लगे। आज बरी सब्जी बनाए रहे सोयाबीन के ना, ते अच्छा नहीं लगिस कहत रहिस संगवारी। चलो, अब चलथन सीधा, नहीं, अभी सब्जी ले बर जाना है मार्केट। देख के सब्जी लेना। चल बिड़ा, चलथन। चलो, गोल मार्केट घुमाथन। पहुँच गए हन संगवारी हो, अउ ये तरफ हवे हमर गोल मार्केट, गोल बाजार कथे एला। पहले बहुत फेमस रहिस ए जगह, अभी भी है, बहुत बहुत भीड़ रथे अभी भी। पूरा जो एती क्वार्टर एरिया के मन रथे ना, ते मन आथे। ए, क्वार्टर बोल दियो, मतलब बड़े बड़े घर वाले मन रथे, ते मन ह। का सब्जी लेबो? केले, सब्जी, आलू है का घर में? नहीं, लेकिन तोला लेट हो जाही। शिमला मिर्ची बनाबो का कहत रहे, तोला लेट हो जाही। शिमला मिर्ची। सुबह बर तोला लेट नहीं हो? अरे वो माँ लेवत हे मूली सब्जी। मूली आप मन के तरफ कतना है, पहले एक कमेंट करके मोला बताहू। मूली हमन लेवत हन, ते ह 30 रुपया आधा किलो नो, 60 रुपये किलो चलत हे। मुरई लेथन, मुरई। मूली मूली करत रहे, हिंदी झाड़त रहे। कभी कभी निकल जाथे। घर में मही रखा हे, तेला लेबो ना वो, मतलब वही में बनाबो कहात रहिस हे। वो कैसे दिखथे वो हाथ? करिया, अरे, दागी हरे ना। अरे, तेकर भाजी ले लेथे। वो दे, एके ठन हो गे। हो गे? तो वो दे। आधा किलो हो गे ते। झोला नहीं है, दे दो ना, इसी दे दो। हवे, हाँ, डिग्गी में। चल ले भाई, वो दे झिल्ली में दे दे। आधा किलो ला लेबे? एक पाव चढ़ा दे। एक पाव वाला चढ़ा दे। तो हमन मार्केट कर डरेन, अब जाबो घर। घर जाएंगे और माँ के साथ जाबो, हमर गाड़ी में बैठत हूँ, मस्त चाबी भी लगात हन। भांटा कतिक किस? 40 रुपये किलो। भांटा 40 रुपये किलो, मुरई हे 30 रुपये का आधा किलो ना। हाँ। ऐसे ही से चलत हे। संगवारी हो, घर पहुँच गए रहेन हमन हा। घर पहुँचे के बाद फिर चाचा मन के फोन आए रहिस हे, वीडियो कॉल में बात करत रहेन, ते कारण मैं हा, मोला वीडियो बनाना रहिस तो मैं बना नहीं पाहूँ, लेकिन अब याद एला देख ले, बनते बनत म खात, एकर फेवरेट हरे संगवारी हो, करत खत खत हे दे। अइसने बने लगथे मोला। मस्त हे दे, काला भूंजे हो? क्या है माई? पनीर। एकदम अच्छा लगथे ना तोला? आज माँ बर मैं पनीर सब्जी लेके आहूँ संगवारी हो, अउ पनीर साग खावत हन मस्त। अउ अभी पनीर ल बनावत हे हमारे दादाजी, मतलब हमारे पापा जी। ये देखो, मटर अउ पनीर ल मस्त भूंज दे हे पापा ह, एक नंबर। अउ अब डालही मसाला, जैसे कि ये दे प्याज, लहसुन अउ अदरक के पेस्ट, अउ अभी डालत हे जीरा। तो मस्त बनाबो। ये दे भात ल इचकन रखे रहिस, अभी पूरा खपलाए रहतिस मोर संग। अउ मस्त देखो ना, बैठ के कैसे देखत हे, टीवी देखत हे अभी बैठ के, होशे नहीं होला। पनीर ल मस्त चाबत हे, अउ पता नहीं किसे खा डरथे, ओकर बने लगथे ओला। तो संगवारी मस्त अभी पनीर सब्जी बनत हे। पनीर सब्जी बने के बाद मिलथन अउ टेस्ट बताथन कैसे लगिस, काबर पापा के हाथ मजा आ जाथे। तो चलो मिलथन फिर खाना बने के बाद, मतलब पनीर सब्जी बने के बाद। हमर मन के सब्जी बन के हो गए तैयार। अउ जैसे कि आप मन ल बताए रहे हों, मटर पनीर के सब्जी बनत रहिस हे। अभी मोर गला थोड़ा से बैठे बैठे हो गए हे, अभी अब्बड़ चिल्ला के आत हों तेकर सेती। अउ सब्जी ला देखथन कैसे बने हे। वाह, एकदम मस्त लगत हे देख के। तो आप मन ला थोड़ा से 5 सेकेंड बस वेट करवात हों अउ फिर दिखात हों मटर पनीर के सब्जी। एक एक जन खाथो जीजा, ऐसे के। ये देखो संगवारी हो, मटर पनीर के सब्जी, जेला स्पेशल पापा बनाए हे। अउ एक नंबर सेंट आत हे मस्त, जैसे आथे एक नंबर टाइप के हमर मन बर भाई। तो ये हे, अभी खाथन फिर स्वाद ला बताबो कैसे लगे तेला, ठीक है। अभी निकालन दे माला जमा से। चलो ठीक है ना, थोड़ा देर में मिलथन खाए के टाइम। तो संगवारी हो, मोर पास आ गए हे भात अउ साग, जो कि पनीर सब्जी मस्त टाइप से। अभी सानथों भात ला, ये दे, है ना, ये मस्त ऐसा गुरमेट लेते हैं, मस्त इसने गुरमेटथन। मोला एक ठो भी दाना ना ऐसे सफेद दिखथे ना, तान पूरा साने सानथों तब बने लगथे। अब बारी है चखे के, तो अब ये कैसे लगे रे गज्जू? एक नंबर। अच्छा करना चल, फल्ली मना करे। एक नंबर लगा प्याज। कौन बना है? पापा। गजब स्वाद संगवारी हो। स्पेशल सब्जी ला ठीक बना। चलो खाना खा के तो मिलो संगवारी हो, नहीं तो आप मत लाला चली।